सखर में भाउ जी ज़्यादतीअ ख़िलाफ़ पंहिंजे मासूम ॿारनि समेत एहतजाज कयो वियो। नओं पिंड जे रवासी बिरादर जे मोअज़्ज़िज़ रईस ग़ुलाम हुसैन उर्फ़ जलाल चन्ना पंहिंजे पुटनि वज़ीरा चन्ना, साबरा चन्ना, पुट फ़िदा हुसैन चन्ना, फरमान अली ऐं ॿियनि सां गॾिजी एहतजाज कंदे चयो त कुझु साल अॻु मुंहिंजे भाइटियुनि पारां मुंहिंजी ज़ाल खे क़त्ल कयो वियो हो। बाद में मुंहिंजे नौजवान पुट खे क़त्ल कयो वियो, पर मूं सलाह ते यकीन कयो। मूं वटि सॼो रिकॉर्ड आहे। मूं वटि मुंहिंजो घरु ऐं प्लाट न्यू पिंड सखर में आहे, जेको मुंहिंजे नंढड़नि ॿारनि जो मथो ढकण लाइ आहे। उन ते बि मुंहिंजो भाउ शबीर चन्ना, जेको बलूचिस्तान गैस कंपनी OGDC में ड्यूटी कंदो आहे, ते नज़र विधी आहे ऐं जेको हर रोज़ मुंहिंजे घर मथां ग़ुलाम मुस्तफ़ा चन्ना, महबूब चन्ना, बूरो चन्ना ऐं ॿियनि ग़ैर माण्हुनि सां गॾिजी घर ते फायरिंग करे धमकियूं ॾेई रहियो आहे त जेकॾहिं घर में धीअरुनि जो रिश्तो न ॾींदे ऐं का बि क़ानूनी कार्रवाई कंदे त तोखे ऐं तुंहिंजे पुटनि खे क़त्ल कंदासूं। ऐं जॾहिं त जलाल चन्ने जे ॿिनि धीअरुनि साबरा चन्ना ऐं वज़ीरा चन्ना पंहिंजे बयान में संदसि चाची ऐं सोटनि मथां इल्ज़ाम हयो त मुंहिंजे अबे रिश्तो मारोट सां करायो आहे ऐं मूंखे मंज़ूर आहे, पर चाचा ऐं सोट चवनि था त रिश्तो असां सां कयो न त मारे छॾींदासीं। जॾहिं त ग़ुलाम हुसैन उर्फ़ जलाल चन्ने वधीक ॿुधायो त फ़ैसिले लाइ इलाइक़े जे 72 माण्हुनि वटि वियासीं, पर शबीर चन्ना ऐं जेके संदसि साथी धुर बणियल आहिनि उहे केस फ़ैसिलो करण न आया। असां आला इख़्तियारनि ऐं IG सिंध SSP सखर खे अपील था कयूं त असांजी जान खे ख़तरो आहे, असांखे इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ ॾिनो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।